जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त आज हवय बसंत पंचमी अउ बसंत पंचमी के आप सब झन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। त पहिली जब स्कूल जावन तो बसंत पंचमी जब रहय त स्कूल म पूजा उजा होवय, हवन वन, त पीला कलर के साड़ी पहिन के बुलावय। त आज मैं ह पीला कलर के साड़ी पहन लिए हव बसंत पंचमी के, अउ थोड़ा से तैयार भी हो लिए हव, मेकअप वगैरह कर लिए हव। ये दे आई मेकअप, गोल्डन अउ हल्का से पिंक दोनों मिक्स करके लगाए हव। त चला थोड़ा से रील्स बना लेथन अउ वीडियो भी बना लेथन। त मिलबो अब आप मन से थोड़ा देर के बाद, एक दो ठो रील्स बनाए के बाद। त संगवारी हो, रील्स तो बन गे, अब जात हव मैं ह खाना खाए ला। अभी तक खाना नहीं खाए हव, खाना खा लूँ, ओखर बाद मिलहूँ। अउ आज सब्जी में बने हे गटगोभी अउ आलू के सब्जी। त चला चलथन खाए बर, खा के फिर आप मन से मिलबो। बाय बाय। त संगवारी हो, मैं खाना उना खा के आ गे हव बैठे बर। ए मेर बैठे नड्डा खात, खाना भी खा लिए हन। अउ चिंटू मतलब दुकान गे पापा संग, त नड्डा लेके आए हे, ते दे नड्डा खात खात बैठे हवन। अउ ज्वेलरी वगैरह पहिने रहे, तेला निकाल दिए हव। वो सिर्फ रील्स बनाए बर रहिस हवय, त निकाल लिए हन। अउ दुर्गा कुर्सी ला ला के रखत हे, अउ वो भी कुर्सी लाए हे, टूटहा कुर्सी लाए हे, पैर नहीं हे दे। बुआ बैठे रही त पट्टा ले टूट। तोरे में तो टूटे हे दुर्गा। टूटहा टूटहा कुर्सी लाते हो। कैसे हो? अब कैसे सो गे? डीजे में जाते नाचे बर? काबर जाबो? त हमर एती बर शादी होवत हेवय, त डीजे लगे हे, त दुर्गा गे से डीजे में डांस करे बर, है ना? गे रहे नहीं? रात को। रात को, है ना? ए, टूटा टूटा कुर्सी ला चलो, हटा, रखी। अउ चिंटू हो गे, चिंटू खाथे नड्डा। ये कोई ना काट के, जाग जी जा। क्या खा रहे हो, जल्दी बताओ। नहीं बताओ। ये दे हमर गांव म होली गड़त तेखर। चलो, चल, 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 चालू लगी, चालू हुआ, चला। कहाँ फोन लगा रे? चालू करने का, चालू हुआ, चल, चालू हुआ। पूरा लगी, भाई, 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 बस, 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 बस। माथा बांध लगा दो, रस्सी मतलब। हमर गांव म होली गड़े के तैयारी चलत हे संगवारी हो त। जल्दी, जल्दी। संगवारी हो देख लो, नड्डा ल टांगथे हमर पारा म, ये दे कपड़ा उपड़ा, ये दे रतनू बैठे हे, ये पिंकू, ये दे नांगेश चाउर ल ए करत हे, ये दे संगवारी हो। पार करके आज एक ठेला। देते देबे। ए रवि का मैं के बहरी दे तो। ले ना देखना, वो पुराना सुना दत्त लंबा हुई था। बांध रही, हिलना नहीं चाहिए। ये दे रतनू हा बहरी ल बांधत हे। कहूँ नहीं पाए छत्तीसगढ़ में। नरियर मिठा गे हे। देखे तो 3 किलो। ये 3 किलो के नरियर संगवारी हो, एक के ठी। ये नांगेश ह बांधत हे। भुसुम, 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 स्वाहा। माचिस, माचिस। ये काय बनी है, देखिए। सेकंड हैंड माल आए, पूरा देख। पैसा ना? संगवारी हो, अगरबत्ती जला के तैयारी चलत हे। चलो। ले बाद में छीट लेबो, ठीक है? ओखर। पूजा उजा करबो, पानी उनी तक कुछ नहीं दे सके। अबे हम काबर नहीं दे रे? अबे जाना, वो रूम रख, अथी लगा है। और रखा भी था। उठावा ना मोर का। नीचे दबा, नीचे दबा वाला। परंपरा है हो। अब दारू बस, बस। बहुत हाइटेड है मेरे भाई, इतना काफी है। चला, तू तीन जन पकड़े रहा। ये तो ना, बीच में। शीशी में धरे हो। रख बे। ले। अरे, हाँ, सर, हाँ, भाई ना। जा तू तुरंत साबा लेके आ, मैं साबा लेके आ, तुरंत ही दे आसपास से, जावा। ले, खा दे। वो भाई, आके इधर वाले। जवान का तुरंत। लावा रे बड़का बड़, अबे! मंगल। वो तो काखर ही लेके आ मंगल। मुंह गलत है यार, एती आओ झुक, एती आओ झुक, एती। आई को तना, हमें को तो। हाँ। मतलब, देखते हुई रे, देखते रे। तो साबर में भी नहीं बनी भाई, इसे हो। बाकी पर रही। आई पाले मार मंगल, आई पाले मार बे। ये पाले कि नहीं पाले? यही पाले। हाँ, वही पाले। वो अब मारना रे। नहीं तो कहूँ दबा बना दे फ्रेंड। हमर मेहनत करत हे हमर भाई मन। अगम नहूँ त, मैं तो दारू को नहीं पीता। माचिस चला, सब माचिस अगरबत्ती वो ले लो का। ये ला, तैं ले में रख। आदमी मन पिए पानी तो होले जलाते थे, हम गड़िया बात करें। बोल दारू वाले बाबा की जय की खिला। खड़ा होकर, खड़ा होकर, खड़ा होकर। महाकसम यार, बेइज्जती। एक साइड दो, तू जाबे, आगू से बना रे। जय बसंत पंचमी। फोड़, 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 नहीं। फोड़ ना का, फोड़, फोड़। कोई बात नहीं है, वो मस्त शुभ। रख, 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 रख। नरियर संगे कहेस। भगवान खाली पी ले। जल्दी जल्दी करना बे रत्नू। जय बसंत पंचमी। जय बसंत पंचमी। जय बसंत। ए मोटू। त संगवारी हो, पहिली के सियान मन ह बाजा गाजा म होले के डांग गाड़े ला जावय, लेकिन अब कहाँ पाबे, अब लइका मन जाके ओदे गाड़ के आ गए। त देख सकत ह आप मन ह, कइसे मन ह गाड़िस हवय। त एदे संगवारी हो, मैं बनात हव दूध फरा। त ये चावल आटा हे अउ एमा हल्का से नमक मिला ली हव अउ एला मैं ह सानत हव। साने के बाद फिर एला बरबो। त मैं दिखात हव फिर आगे आप मन ला, पहले एला सान लेथव ओकर बाद। एला बरे बर ना मशीन मंगवाए हन। देखिए मशीन लाए अउ कमेंट करके बताहा मशीन कैसे रहिस हे। ये है मशीन। ये दे मशीन देखा। त ये दे ला अइसने बर बर के सब ला रखही अम्मा ह, अउ मैं जाथव बर्तन धोए ला। नल ह चलत हे मस्त, त बर्तन ला मांज देथव। दू ठो बर आ गए। अब मोटा मोटा भी बरथे, स्वाद अनुसार अपन अपन वो बनाए के तरीका हे, बाकी हमन अइसने बनाथन छोटे छोटे। पतला पतला अउ छोटे छोटे अच्छा लगथे। बोला बर के वही बतात हवं, नहीं देखे हुआ तो बतावत हवं तुमला। मोटा वाली? मोटा वाली। ये दे। ये दे, अइसने एला बरथे। भाप म उबाल के ला खाथे। पैना भर के उबाले रथे। एको दिन बना के देखाबो सूखा वाले भी। पैना भरे वाले? पैना भरे वाले। तो ये दे मेर मैं सब बर्तन ला निकाल लिए हव, खाना उना सब झन खा डरेन। अब एला मैं जल्दी से साफ कर लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। तो ये दे संगवारी हो, अम्मा बाबू मन दोनों झन मिल के बनावत हे फरा के, अभी बेलत हवय हाथ में एकर करके। ए हरे छत्तीसगढ़ के फेमस डिश संगवारी हो, दूध फरा बनाही। अभी तो प्रोसेस बस जारी हे। ओकर बाद दूध ला उबाल के ला वही में डबका देना हे। डबकही ना, दूध, शक्कर सब, त फेर एला वही में डाल के फेर चुरही, त फेर डालही। अब एक ठा छन्नी वाला भी बनथे संगवारी, हाँ। इलायची, हाँ, चन्नी में ही डालथे। धान चाले के जेन चन्नी रहिथे ना, तेन म उहू म बनथे। तो देखा संगवारी हो, तोहर का टप्पा मामा ला। चढ़ा ना बेटी। ए, चिंटू हाथी। चढ़ा तो सब ला डार। त मैं ह दाढ़ी ला। त अब कइसे दिखत हव, तेन ला बताहा संगवारी हो, है ना? दाढ़ी ला हल्का हल्का बाल वाल कटवा ली हव, त अब कइसे दिखत हव, कमेंट करके जरूर बताहा, है ना? तेरे संगवारी हो, दूध ला डाल के मैं पका डाले हव। अब एमा एक गिलास पानी डालत हव। 1 किलो दूध हेवय। त ओमा पानी काहे डालत हस? त थोड़ा से अउ पकही ना, त पक के फिर पूरा गाढ़ा हो जाही। एखर लिए। ठीक। ओला पकाए बर डालत हव। त कब तक एला उबाल करबो अभी? ये थोड़ा सा उबलही, ओकर बाद वो फरा ला, मतलब बरा थे तेला, ला के मैं डालहूँ। फिर पकही, ओकर बाद इलायची डाल दूहूँ, अउ खोपरा डालहूँ। खोपरा ला लास्ट में डालहूँ, उतारे टाइम। पहले इलायची डाल दूहूँ अउ शक्कर। शक्कर डालहूँ। फिर तैयार? नहीं, फिर खोपरा डालबो, फिर सुबह खाबो। रात को बिहनिया खाबो। हाँ। रात को अच्छा नहीं लगे गरम गरम, सुबह अच्छा लगता है। बासी है, ये बासी वाले अच्छा लगता है। त ये दे संगवारी हो, फरा बन गे। अब एकर टेस्ट ला, अभी तो टेस्ट करके देखे, बहुत अच्छा लगत रहिसे शक्कर ला चीखे बर। अब एला सुबह दिखाहूँ आप मन ला, जब तक थोड़ा अउ गढ़ा जही एहा। अउ अम्मा एती बटोरत हे धनिया। फर धनिया। फर धनिया ले। काखर बर टोरत हच ओ? मोर पायल बेटी बर, सुखो के रखबे आंटी के। एती बर चिंटू अउ चिंटू के मम्मी खेलत हे, खेलत हे। चिंटू, चिंटू क्या कर रहे हो? हाय। कोलिहा रे। मुआ, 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 मुआ। शेर आ गया बोलते। मामा आ गया। कोलिहा आ गया, हुआ। हाँ। सोया हूँ। सो गए, नाक बजात हे। बाय, बाय, बाय। नाक बजात हे, सो गए, सो गए, सोन दे। सो गए चिंटू। सो गए। चिंटू, नहीं, नहीं, चिंटू सो गया, चिंटू सो गया। कैट भी सो गया। कैट कैसे करथे? कैसे करथे कैट? कैसे करथे फिर कैट? कैसे करे? कैट कैसे करे? जल्दी बता। अबे कोलिहा, हुआ, हुआ, हुआ। छुरे, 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 डर गया, डर गया, डर गया। भाग रे कोलिहा। हुआ, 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 हुआ। मैं कैट हूँ, आप चूहा हो। नहीं, ये रोनहा है, रोनहा। बाय चिंटू, गुड नाइट। गुड नाइट चिंटू। अब कोलिहा आएगा रात में तो चिंटू कैसे ओढ़ के सो जाता है, जल्दी बताओ तो। वैसे सोता है। और फिर चिंटू का नाक कैसे बजता है? ऐसे, ऐसे। ले तो एक बार और बजा। पगला बच्चा। बाय बाय चिंटू, बाय बोलो, बाय बोल जल्दी। कोलिहा को बुला लूंगी फिर, जल्दी बोल बाय। बाय। गुड नाइट बोल। Good night. Love you बोल। I love you. और पप्पा? हाँ। त ये दे संगवारी हो, फरा खात तुहर मामा, निकाल ला फर ला। ये दे अतुल। अउ अपन ह खावत हे रोटी म, हम इसने खात हे। पूड़ी रहितिस त अच्छा। त संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हे अउ मैं चेंज वेंज कर लिया हूँ, साड़ी वाड़ी निकाल लिए हूँ अउ मैं करता हूँ खाना बनाए के तैयारी। त मैं अभी झुनगा अउ आलू ल दे चढ़ा दिया, सीटी हो गए एखर। अउ मसाला के तैयारी कर लेता हूँ, मतलब मसाला वाले बनाहूँ त लहसुन वगैरह ला छील लेता हूँ। त अभी मैं जाता हूँ छत में, छत में बैठ के आराम से छीलहूँ अउ थोड़ा टाइम पास भी हो जाही। त चला चलथन। त एदे मैं जात हव अउ दीदी अउ चिंटू भी ओती आत हवय। एती इमली अउ भाजी दोनों सुखात हे, ओती बर बड़ी मन भी छानी में सुखात हे। ए दे आत हे भाई, भुक्खड़ प्रसाद आत हे, भुक्खड़ प्रसाद। त संगवारी हो, हमन आ गे हन छत ले, अभी आए हन जस्ट। मैं खात हव इमली, काबर के ऊपर में सुखात रहिसे ना, त लालच आ गिसे, मुंह में पानी आ गिसे, त खा लियो। अब जात हव मैं ह, पहली दिया के तैयारी कर लेथव, 5:30 हो गए, ओकर बाद फिर खाना बनाहूँ। त ये दे चिंटू ह लुंगी पटकू सब ला लेके भागत हवय। ये दे कति रखे, कति रखिसे? ये दे ती छुपा छुपा के रखत हवय। फिर सब ला लेगत हे। भाग, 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 भागो, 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 मंकी, भागो। भागो, मंकी, भागो, भागो, भागो। आ जाओ, मंकी, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ, मंकी, आ जाओ। म्याऊं, म्याऊं, म्याऊं। मैं बिस्तर लगा रिया हूँ। इसको रख दो बेटा, वहीं रख दो चिंटू, वहां पे रख दो। कोलिया, ले रख। हाँ, एमा रख दे। एमा कूक। ए ले और रख, रख के फेर ओती जा, जा। कोलिया, हाँ, नहीं, भागत कोलिया। चल रख के, कोलिया के डर। ए ले और। ये धर के भागत रही। बस हो गया कोलिया, बैठ जाओ यहाँ, बैठो कोलिया। हाँ, बैठ जाओ चुपचाप, नहीं तो कोलिया तोला पकड़ के लेके जाही। आ जाओ मामा के पास, आओ। आप कोलिया से डरते हो? हाँ? कोलिया। नहीं, शेर मेरा दोस्त है, बोल दे। हाँ, फिर ये तो कोलिया उतरथे दे। हाँ, हाँ। आ जाओ, शेर के पास आओ। जल्दी बता। शेर के पास आओ। सुन ना, चिंटू, चिंटू, आप कोलिया से डरते हो? चिंटू, नहीं बताओगे? ये का है? बुलाओ कोलिया को। पहले बताओ। ये क्या है? कोलिया है, कोलिया है। नहीं बेटा, आपका शैडो है, आपका शैडो है वो, आपका शैडो है। चिंटू है वो, है ना? छोटा चिंटू है। चिंटू है ना? हाँ, चिंटू है। देखो इधर देखो, सुनो ना पहले, सुनो। आप छोटा कैंट हो? ये चिंटू है। आप छोटा कैंट हो? आप छोटा कैंट हो कि नहीं, बताओ? चिंटू है। छोटा कैंट हो आप? छोटा कैंट, इधर देखो। अपन शैडो देखे चक्कर में देखा था। कैंट। त एदे संगवारी हो, अम्मा ले हेवय लाल भाजी, अउ खेड़हा भी उखाड़ के लाहे, त अम्मा मन खेड़हा खाही। अम्मा, दीदी अउ पापा अउ मैं, अतुल अउ तुहर मामा, हमन ह लाल भाजी खाबो। हमन ला खेड़हा अच्छा नइ लगे, खट्टा म अच्छा नइ लगे, दाल म खा लेथव मैं ह। तुहर मामा नइ खाए कुछु म। त हमन अपन बर भाजी बनाबो। त चलो, मैं भाजी काट लेथव पहिली। अउ एती चिंटू आगे हवय टोस्ट पास धर के, नहीं बेटा? मम्मा चाय बना रही है, चिंटू टोस्ट खाएगा? ओ दे गिर गया। तो चला, मैं काट लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। तो संगवारी हो, हमन के सब्सक्राइबर मन के आज जन्मदिन हे, तो मन ला जन्मदिन के बधाई दे लेबो। उज्जवल शर्मा के आज जन्मदिन हे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूरा करे। अउ ममता दीदी ला भी जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूरा करे। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अभी तक जेन जेन मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हे, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।